तई ध्यान दी और आप लोग तई साफ सफाई बरती। आप लोग से हाथ जोड़ के निवेदन करा तो तुम्हारी छोट भाई राम जी शर्मा इस गाना के माध्यम से हम बतावत आनी। ये गाना हमारे लोग सुनी और ध्यान दी और अपन भाई के अपन प्यार दुलार आशीर्वाद दी। बड़ी तेजी फैलल बा कोरोना वायरस हो ए भैया, बड़ी तेजी फैलल बा कोरोना वायरस हो, बड़ी तेजी फैलल बा कोरोना वायरस हो, बड़ी तेजी फैलल बा कोरोना वायरस हो। भगदड़ मचल बाड़े पूरा हिंदुस्तान में, कैसे बचावल जाई लोगवा के जान हो, बड़ा तेजी फैलल बा। ऐसे काहे घूमा तारा मुहावा न ढाका तारा, बच्चे के जे बाटे तोरा पेन्हिला नमाज हो, नहीं ता होई जइबा कोरोना के शिकारी हो, बड़ी तेजी फैलल बा कोरोना वायरस हो ए भैया, बड़ी तेजी फैलल बा कोरोना वायरस हो ए भैया, बड़ी तेजी फैलल बा कोरोना वायरस हो ए भैया। चले रहल ऐसन दिन आई हो मुहवा में मास्क पहन के घूमल जाई हो, दाह करत रहे सऊदी दुबई चीन हो, कई दे इंडिया के 12 दिन हो, बड़ी तेजी फैलल